मोहतरम दोस्तों, हिन महिल जेको कलाम असां ॿुधंदासीं उन जी मालूमात बि अवां सां शेयर कंदासीं। हिन कलाम जी शाइरी कई आहे साईं शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह। आओ राणा रहु रात तुंहिंजे चंगे खे चंदन चारियां। चंगे यानी कि उठ खे दोस्त चवंदा आहिनि। उन दौर में सफ़र उठ ऐं घोड़नि ते कया वेंदा हुआ ऐं उनखे मूमल चए थी पई त तुंहिंजे चंगे खे चंदन चारियां। चंदन इंतिहाई क़ीमती वण काठी चऊं ऐं उन जा पता चए थी त मां तुंहिंजे उठ खे गाहु करे चरायां। ऐं जॾहिं उन जा चवनि था त पतनि में एतिरी ताक़त हूंदी दोस्तो जो उठ जे जिस्म में एॾी एनर्जी अची वेंदी हुई जो 300 किलोमीटर पंधु कंदो हो। राणो जॾहिं काक ते ईंदो हो, मूमल रहंदी काक में, राणो थर ते उमरकोट साइड ते रहंदो हो। इन विच में जेको मुफ़ासिलो 250 किलोमीटर जो आहे ऐं राति में तय कंदो हो, वरी सुबुह जो वापसि ईंदो। उन उठ में एॾी कुवत ईंदी हुई ऐं मूमल उनखे चंदन जे वण जा पता उहे खाराईंदी हुई ऐं उन जी अकासी कई आहे शाइर साईं शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह। आओ राणा रहु रात तुंहिंजे चंगे खे चंदन चारियां। हीउ कलाम उसामो यूसुफ साहब बि ॻायो आहे, मैडम आबदा परवीन साहिबा जी आवाज़ में ॿुधो आहे। पर हिते हिन महिल असां ॿुधंदासीं इब्राहिम शाह कहरी मरहूम जे आवाज़ में। भलो ॻायो अथनि। हिन में ताउन कयो आहे असां महेंद्रो ख़ान खोसे कादरपुर वारे। अचो त गॾिजी ॿुधूं पंहिंजे चैनल अब्दुल अज़ीज़ चाचड़ यूट्यूब। Change
रसड़ी पुटुमिया रसड़ी पुटुमिया अल्लाह इतमान जूमिया और रात में दिया कंदस कोर पंज अजीब की अल्लाह ओ तरी पैयन ओसे जब लगते तरी पैयन ओसे जब लगते जब लगते मेरा पुटी मेरा पुटी ओ मेरा पुटी मेरा तुझे टांगे के समझ Rahu Raat Tuhinje Chaange Chandan Rana Kageri